एक्सेल के ज़ूम कंदासीं था शीट के, ठीक है। हाणे पहिरियों आहे सम फंक्शन, छा आहे सम फंक्शन। सम फंक्शन तव्हांजो सिखियल आहे। सम फंक्शन में कहिड़ी कंडीशन हूंदी आहे? नंबर 1 एडिशन, नंबर सब्ट्रैक्शन, ठीक है। ये कंडीशन है फंक्शंस की फंक्शंस, ठीक है। नंबर 3 जेका हिन में कंडीशन आहे उहा आहे मल्टीप्लिकेशन। नंबर 4 आहे डिवीजन, ठीक है। एडिशन में छा हूंदो आहे? कंहिं में ॿ वैल्यू खे ऐड कबो आहे पाण में। 2300 आहे ऐं इतबाल खां 100 2200, हिते मां हिनखे ऐड करणु चाहियां थो इक्वल साइन सम, ठीक आहे। सम पोइ हिते मां लिखंदोमांसि 2300 खे सिलेक्ट कयो प्लस करे 2200 खे ओवर एडिशन थी। अहिड़े तरीक़े सां सब्ट्रैक्शन आहे 320 मां माइनस करणा आहिनि 20, हिते असां ॾींदासीं कंडीशन सम लिखी ब्रैकेट स्टार्ट 320 में सिलेक्ट कंदासीं माइनस साइन में 20 कंदासीं ब्रैकेट ओवर। अहिड़े तरीक़े सां मल्टीप्लिकेशन आहे, 9 खे 9 सां मल्टीप्लाई करिणो आहे, हिते इक्वल साइन ॾेई सम ॾेई ब्रैकेट स्टार्ट 9 मल्टीप्लाई कंदासीं 9 स्पेंड कंदासीं ब्रैकेट ओवर प्लस कंदासीं 18, ठीक है। अहिड़े तरीक़े सां डिवीजन आहे 5000 आहिनि, इनखे तक़सीम करिणो आहे 7 ॼणनि में, हिते अची असां सम ॾेई ब्रैकेट स्टार्ट 5000 खे सिलेक्ट कंदासीं, असां हिते फॉरवर्ड स्लैश जी निशानी ॾींदासीं, तक़सीम कंदासीं 7 में ब्रैकेट ओवर कंदासीं प्लस कंदासीं 714 रुपया, ठीक है। डेसिमल प्लेसिस जितां घटाईंदा असां ही सम फंक्शंस थी विया। हुन खां पोइ अॻियो जेको फंक्शन आहे प्रोडक्ट फंक्शन आहे। सम फंक्शन में बोल्ड कर छॾियो जी, सम फंक्शन में बोल्ड कर छॾियो। हा प्रोडक्शन, ठीक आहे। हिनखे असां बोल्ड ॿुधाईंदा आहियूं। हुन खां पोइ आहे प्रोडक्ट फंक्शन, प्रोडक्ट फंक्शन खे सिलेक्ट कंदासीं बोल्ड कयोसीं अंडरलाइन कयोसीं। अच्छा, प्रोडक्ट फंक्शन जो बि जेको पर्पज़ आहे, जेको हिन जो वर्क आहे न, उहो मल्टीप्लिकेशन यूज़ कंदो आहे। दिस इज यूज्ड फॉर मल्टीप्लिकेशन, ठीक आहे। हाणे जे ॾिसो हिते मां लिखांसि थो आइटम्स, पोइ लिखांसि थो क्वांटिटी, ठीक आहे, ऐं प्राइस। हाणे असां लिखियासीं हिते टोटल प्राइस लिखंदासीं, बुक्स आहिनि, ठीक आहे, बुक्स क्वांटिटी ॾियणी आहे 3 बुक्स आहिनि, प्राइस ॾियणी आहे, हिक जी प्राइस आहे 15 आहिनि ऐं टोटल प्राइस कढणी आहे हिते। त पोइ असां हिते छा कंदासीं इक्वल साइन, पोइ हिते लिखंदासीं प्रोडक्ट लिखी पोइ असां छा कंदासीं क्वांटिटी खे मल्टीप्लाई कंदासीं, सॉरी क्वांटिटी सिलेक्ट करे पोइ असां कामा ॾेई वरी हिते असांजी प्राइस सिलेक्ट कंदासीं ब्रैकेट ओवर, इंटर प्रेस कंदासीं PRO, हा स्पेलिंग में मसलो आहे, F2 था कयूं हिते, F2 सां फार्मूलो रीनेम थी वेंदो आहे, ठीक आहे। PRODUCT, अगरि स्पेलिंग में मसलो हूंदो त फार्मूलो वर्क न कंदो। PRODUCT प्रोडक्ट इंटर कंदासीं, अची सम्झ में। उन खां पोइ एवरेज आहे, एवरेज तव्हांजो सिखियल आहे, एवरेज फंक्शन आहे। हिते अची असां लिखूं था एवरेज फंक्शन, ठीक आहे। एवरेज फंक्शन में असां छा कंदासीं हिते हिनखे सिलेक्ट करे
मां हिन में अंडरलाइन कयांसि एवरेज फंक्शन में मिसाल आहे एपल्स आहिनि अमाउंट था लिखूं हिते मां लिखांसि थो 640 450 230 ऐं 1200 मां हिते हिनजी एवरेज जो ॾिसणु चाहियां त एवरेज छा थींदी आहे एवरेज माना औसत हूंदी आहे ठीकु आहे चइनी खे चइनी 4 वैल्यू आहिनि जी एवरेज ॾिसणी आहे इक्वल्स आहिनि पोइ असां हिते लिखंदासीं एवरेज ब्रैकेट स्टार्ट ॾेई पोइ मां हिनखे सिलेक्ट कंदुमि चइनी वैल्यूज़ खे ऐं ब्रैकेट ओवर करे एंटर प्रेस कंदुमि एवरेज घणी थींदी आहे 555 एवरेज औसत अगर घबराए ऐं चइनि में तक़सीम कजे त इने पंज जा घणो इहो 5 जी F2 क्यों था फार्मूलो ॾिने खे सही इक्वल साइन एवरेज सिलेक्ट करनो हां D14 खां G14 ताईं 4 वैल्यूज़ आहिनि सिलेक्ट कंदासीं एवरेज अची उन खां पोइ आहे पावर फंक्शन पावर पढ़ियो आहे न मैथ में मैथमेटिक्स में जी सर पावर फंक्शन and select कंदासीं ऐं साइज वधाए 50 जी पावर ॾिसणी आहे असांखे ठीकु आहे 50 लिखियोसीं हाणे मां हिते लिखांसि इक्वल साइन हिते लिखांसि पावर स्टार्ट 50 के सिलेक्ट कंदासीं कामा ॾेई मां 4 थो ॾियां 4 पावर इंटर प्रेस कंदासीं त 4 सां ई पावर में ठीकु आहे जेकॾहिं मां हिते अची सिलेक्ट करे पावर लिखी ऐं 50 खे सिलेक्ट करे कामा ॾेई मां हिते 1 थो ॾियां इंटर प्रेस कंदासीं 50 जी 1 सां पावर 1 50 ठीकु आहे अहिड़े तरीक़े सां स्क्वायर रूट फंक्शन आहे स्क्वायर रूट बि ईअं हूंदो आहे इहो बि मैथमेटिक्स में पढ़ियो हूंदो आहे Sqrt स्क्वायर रूट फंक्शन ऐं सिलेक्ट कंदा असां बोल्ड में कयूं सां अंडरलाइन करे साइज स्क्वायर रूट बि ईअं हूंदो आहे कंहिं बि वर्ड जी मां 12 लिखां थो 12 जो असांखे स्क्वायर रूट ॾिसणो आहे त इक्वल साइन असां लिखंदासीं Sqrt ऐं ब्रैकेट स्टार्ट नंबर खे सिलेक्ट कंदासीं ठीकु आहे असां ब्रैकेट ओवर कंदासीं एंटर प्रेस कंदासीं 12 जो स्क्वायर रूट जेको आहे सिलेक्ट करे कंदासीं ठीकु आहे सिर्फ़ु Sqrt लिखी ऐं ब्रैकेट स्टार्ट ॾेई पोइ नंबर खे सिलेक्ट कंदासीं त 12 जो स्क्वायर रूट छा आहे ब्रैकेट ओवर कंदासीं एंटर प्रेस कंदासीं उन खां पोइ मैक्सिमम आहे ऐं मिनिमम आहे कमांड कॉपी कमांड कट कमांड पेस्ट कमांड ही तव्हांखे सिखियल आहे मैक्सिमम ऐं मिनिमम सिखियल आहे न जीअं हिते मैक्सिमम फंक्शन उन खां पोइ मिनिमम ठीकु आहे मैक्सिमम में वॾे मां वॾी वैल्यू ॾेखारींदो आहे त हिन लिस्ट में वॾी वैल्यू कहिड़ी आहे ऐं मिनिमम में जेको आहे उहो आहे नंढे मां नंढी वैल्यू ॾेखारींदो आहे मां हिते कुझु वैल्यूज़ टाइप कयां थो 640 590 ऐं 233 ऐं 11 मां हिन मां वॾे मां वॾी वैल्यू ॾिसणु चाहियां थो इक्वल साइन MAX लिखी ब्रैकेट स्टार्ट पोइ हिन वैल्यूज़ खे सिलेक्ट कंदुमि मां हिन खे सिलेक्ट करे ब्रैकेट ओवर करे एंटर प्रेस कंदुमि त 590 हिन मां मैक्सिमम ठीकु आहे अहिड़े तरीक़े सां मिनिमम वैल्यू ॾिसणी आहे त पोइ असां छा कंदासीं हिते मां कुझु वैल्यूज़ लिखांसि थो 120
340 ऐं 650 ऐं 890। अहिड़े तरीक़े सां मां हिन मां नंढे मां नंढी वैल्यू विझणु चाहियां थो, उन लाइ इक्वल साइन MIN टाइप करे छा कंदासीं, MIN ब्रैकेट स्टार्ट वैल्यूज़ लिखण सिलेक्ट कंदासीं ऐं ब्रैकेट ओवर करे एंटर प्रेस कंदासीं त 120 जेका आहे उहा मिनिमम वैल्यू आहे हिनजी। अहिड़े तरीक़े सां असां मैक्सिमम ऐं मिनिमम फंक्शन्स खे यूज़ करे सघूं था।